चलो सीखें कुरान, कैसा है अजर सुना, एक नेकी ऐसी मिले जिसके जो बराबर है। अल्हम्दुलिल्लाहि रब्बिल आलमीन वस्सलातु वस्सलामु अला सय्यिदिल अंबिया वल मुरसलीन, अम्मा बाद फ़अऊज़ु बिल्लाहि मिनश शैतानिर रजीम, बिस्मिल्लाहिर रहमानिर रहीम। पढ़िए अस्सलातु वस्सलामु अलैका या रसूलल्लाह, अस्सलातु वस्सलामु अलैका या रसूलल्लाह, व अला आलिका व अस्हाबिका या हबीबल्लाह, व अला आलिका व अस्हाबिका या हबीबल्लाह, अस्सलातु वस्सलामु अलैका या नबियल्लाह, अस्सलातु वस्सलामु अलैका या नबियल्लाह, व अला आलिका व अस्हाबिका या नूरल्लाह। व अला आलिका व अस्हाबिका या नूरल्लाह। तो प्यारे बच्चों और किड्स मदनी चैनल के नाजरीन, एक बार फिर आपको वेलकम कहते हैं हमारे इस प्यारे से प्रोग्राम में जिसका नाम है आए कुरान सीखें। जी, आए कुरान सीखें। हमारे इस प्रोग्राम का नाम है और हम अपने इस प्रोग्राम में कुरान पाक को दुरुस्त तरीके से पढ़ना सीखते हैं और कुरान पाक के हवाले से बहुत सारी इंटरेस्टिंग इन्फॉर्मेशन हासिल करते हैं और बच्चों के दरमियान सवाल और जवाब का कंपटीशन भी होता है। तो आज भी हमारे पास ये सारे सेगमेंट्स होंगे, लेकिन उससे पहले हम हमारे प्यारे आका सल्लल्लाहु ताला अलैहि वसल्लम पर दुरूद पाक पढ़ने की फजीलत सुनते हैं। तो प्यारे बच्चों, अल्लाह पाक के आखिरी नबी सल्लल्लाहु ताला अलैहि वसल्लम ने इरशाद फरमाया, जिसने किताब में मुझ पर दुरूद पाक लिखा तो जब तक मेरा नाम उसमें रहेगा तो फरिश्ते उसके लिए बख्शिश की दुआ करते रहेंगे। सुभान अल्लाह, सल्लु अलल हबीब सल्लल्लाहु ताला अला मुहम्मद। तो प्यारे बच्चों और किड्स मदनी चैनल के नाजरीन, जैसा कि आप जानते हैं कि हम अपने इस प्रोग्राम में सूरह रहमान सीख रहे थे और सूरह रहमान की 18 आयात हम सीख चुके हैं। आज इंशाअल्लाह हम सूरह रहमान की 19वीं, 20वीं और 21वीं आयत सीखेंगे। ठीक है प्यारे बच्चों जी। तो पहले मैं आपको ये आयत पढ़कर सुनाता हूँ और उसके बाद हम ये आयत पढ़ना सीखेंगे। मरजल बहरैनि यल्तक़ियान बैनहुमा बरज़ख़ुन ला यबग़ियान फ़बिअय्यि आलाइ रब्बिकुमा तुकज़्ज़िबान। तो प्यारे बच्चों, सबसे पहले आप ये देखें, यहाँ पर रा पर ज़बर लिखा हुआ है। क्या लिखा हुआ है? ज़बर। ज़बर लिखा हुआ है। और यहाँ रा पर क्या लिखा है? पेश। और यहाँ रा पर क्या लिखा है? ज़ेर। ज़ेर लिखा है। अब प्यारे बच्चों, जब भी रा पर ज़बर या पेश हो तो रा को पुर पढ़ते हैं। किस तरह पढ़ते हैं? पुर यानी मोटा पढ़ते हैं। और जब रा के नीचे ज़ेर हो तो रा को बारीक पढ़ते हैं। किस तरह पढ़ते हैं? बारीक। बारीक पढ़ते हैं। जब रा पर ज़बर या पेश हो तो किस तरह पढ़ते हैं? पुर। और जब ज़ेर हो तो किस तरह पढ़ते हैं? बारीक। जी, जब रा पर ज़बर या पेश हो तो रा को पुर और जब ज़ेर हो तो रा को बारीक पढ़ते हैं। ठीक है, इस बात को आपने नोट करना है। तो यहाँ पर रा पर क्या है? ज़बर। ज़बर है तो रा को पुर पढ़ेंगे। ठीक है, फिर इसके बाद प्यारे बच्चों यहाँ देखें लिखा हुआ है हा। क्या लिखा हुआ है? हा। अब हा उन हरूफ में से है जो मिलती जुलती आवाज़ वाले हैं और उनमें फ़र्क करना ज़रूरी है। एक हर्फ है हा और दूसरा हर्फ है हा। जब हम हा की अदायगी करेंगे तो इसे हलक के दरमियाने हिस्से से पढ़ेंगे। कहाँ से पढ़ेंगे? हलक के दरमियाने हिस्से से। और जब हम हा की अदायगी करेंगे तो इसे हलक के निचले हिस्से से पढ़ेंगे। कहाँ से पढ़ेंगे? हलक के निचले हिस्से से। हलक के निचले हिस्से से पढ़ना है। तो यहाँ लिखा हुआ है हा, इसे हम हलक के दरमियाने हिस्से से पढ़ेंगे। फिर इसके बाद प्यारे बच्चों ये देखें लिखा हुआ है ता। क्या लिखा हुआ है? अब ता उन हरूफ में से है जो मिलती जुलती आवाज़ वाले हैं और उनमें फ़र्क करना ज़रूरी है। एक हर्फ है ता, दूसरा हर्फ है तौ। इसी तरह आप यहाँ देख रहे हैं लिखा हुआ है कौफ। क्या लिखा हुआ है? कौफ भी उन हरूफ में से है जो मिलती जुलती आवाज़ वाले हैं और उनमें फ़र्क करना ज़रूरी है। एक हर्फ है कौफ और दूसरा हर्फ है काफ। जब हम ता और काफ की अदायगी करेंगे तो इन दोनों को बारीक पढ़ेंगे। किस तरह पढ़ेंगे? बारीक। किस तरह पढ़ेंगे? बारीक। बारीक पढ़ेंगे। और जब हम तौ और कौफ की अदायगी करेंगे तो इन दोनों को मोटा पढ़ेंगे। किस तरह पढ़ेंगे? मोटा। मोटा पढ़ेंगे। ता और काफ को बारीक पढ़ना है और तौ और कौफ को मोटा करके पढ़ना है। ठीक है प्यारे बच्चों? फिर इसके बाद प्यारे बच्चों यहाँ देखें, या पर क्या लिखा हुआ है? क्या लिखा हुआ है? और यहाँ या के नीचे क्या है? क्या है? खड़ा ज़ेर है। और यहाँ या पर क्या है? उल्टा पेश। उल्टा पेश है। यहाँ या पर क्या है? यहाँ पर क्या है? और यहाँ क्या है? उल्टा पेश। उल्टा पेश। खड़ा ज़बर, खड़ा ज़ेर और उल्टा पेश को हम खड़ी हरकत कहते हैं। क्या कहते हैं? खड़ी हरकत।
खड़ी हरकत कहते हैं और खड़ी हरकत को हम एक अलिफ के बराबर खींच कर पढ़ते हैं। कितना खींचते हैं? एक अलिफ के बराबर। कितना खींचते हैं? एक अलिफ के बराबर। एक अलिफ के बराबर खींच कर पढ़ते हैं। तो यहाँ पर खड़ा ज़बर है तो इसे भी हम एक अलिफ के बराबर खींच कर पढ़ेंगे। ठीक है प्यारे बच्चों? फिर इसके बाद प्यारे बच्चों यहाँ देखें नून है और इसके नीचे ज़ेर है। क्या है? ज़ेर। और इसके बाद आयत के मुकम्मल होने की निशानी है। यहाँ पर हम वक्फ करते हैं और वक्फ का एक कायदा मैंने आपको बताया था कि जिस कलिमे पर आप वक्फ कर रहे हैं उसके आखिर में अगर ज़ेर हो तो उसे साकिन कर देते हैं। क्या कर देते हैं? साकिन कर देते हैं। ठीक है, तो यहाँ पर जब हम वक्फ करेंगे तो नून को क्या कर देंगे? साकिन कर देंगे। जी, अब प्यारे बच्चों एक और कायदा यहाँ पर नोट कर लें कि जब भी हुरूफ मद्दा के बाद आर्जी सुकून हो यानी वक्फ की वजह से कोई हर्फ साकिन हो रहा हो तो वहां पर मद्दे आरिज होता है। क्या होता है? क्या होता है? मद्दे आरिज होता है। ठीक है, अब खड़ा ज़बर, खड़ा ज़ेर और उल्टा पेश भी हुरूफ मद्दा के कायम मकाम है। ठीक है, यानी जो हुक्म उनका है वही हुक्म खड़ी हरकत का भी है। ठीक है, तो अब खड़ी हरकत के बाद आर्जी सुकून हो यानी वक्फ की वजह से यह हर्फ साकिन हो जाए तो यहाँ पर भी मद्दे आरिज होगा। क्या होगा? मद्दे आरिज होगा। और मद्दे आरिज को हम 1, 2 या 3 अलिफ तक खींच कर पढ़ते हैं। कितना खींचते हैं? 1, 2 या 3 अलिफ। 1, 2 या 3 अलिफ तक खींचते हैं। तो यहाँ पर भी इसे हम 1, 2 या 3 अलिफ तक खींच कर पढ़ेंगे। ठीक है प्यारे बच्चों? फिर इसके बाद प्यारे बच्चों यहाँ पर आप देखें या साकिन है। क्या है? या साकिन। और इससे पहले है ज़बर। क्या है? ज़बर। क्या है? ज़बर। जी, या साकिन से पहले प्यारे बच्चों अगर ज़बर होना तो वहां पर या लीन होता है। क्या होता है? या लीन। क्या होता है? या लीन। और वाव साकिन से पहले अगर ज़बर हो तो वहां पर वाव लीन होता है। क्या होता है? वाव लीन। वाव लीन और या लीन। अब प्यारे बच्चों वाव लीन और या लीन को हम बगैर खींचे बगैर झटका दिए नरमी के साथ पढ़ते हैं। किस तरह पढ़ते हैं? नरमी के साथ। किस तरह पढ़ते हैं? नरमी के साथ। नरमी के साथ पढ़ते हैं। तो यहाँ पर भी यालीन को हम बगैर खींचे बगैर झटका दिए नरमी के साथ पढ़ेंगे। ठीक है प्यारे बच्चों? फिर इसके बाद प्यारे बच्चों यहाँ पर देखें रा साकिन है। क्या है? रा साकिन। अब मैंने ये तो बताया था कि जब रा पर ज़बर हो पेश हो तो रा को पुर पढ़ेंगे, रा के नीचे ज़ेर हो तो रा को बारीक पढ़ेंगे। अब रा साकिन होगा तो क्या करेंगे? तो प्यारे बच्चों रा साकिन से पहले अगर ज़बर या पेश हो तो रा को पुर पढ़ेंगे और रा साकिन से पहले अगर ज़ेर हो तो रा को बारीक पढ़ेंगे। ठीक है, रा साकिन हो तो इससे पहले वाले हर्फ को देखेंगे कि इससे पहले वाले हर्फ पर क्या है। अगर ज़बर या पेश होगा तो रा को पुर पढ़ेंगे और अगर ज़ेर होगा तो उसे बारीक पढ़ेंगे। अब यहाँ रा साकिन से पहले क्या है? ज़बर। ज़बर है तो रा को किस तरह पढ़ेंगे? पुर। किस तरह पढ़ेंगे? पुर पढ़ेंगे। जी, फिर इसके बाद प्यारे बच्चों यहाँ पर आप देखें खड़ा ज़बर है और यहाँ पर वक्फ की वजह से नून साकिन हो जाएगा। तो यहाँ पर कौन सा कायदा होगा? कौन सा कायदा होगा? मद्दे आरिज होगा। और मद्दे आरिज को हम कितना खींचेंगे? 1, 2 या 3 अलिफ। कितना खींचेंगे? 1, 2 या 3 अलिफ। 1, 2 या 3 अलिफ के बराबर खींचेंगे। बिल्कुल सही कहा आपने। फिर इसके बाद प्यारे बच्चों यहाँ पर आप देखें अलिफ मद्दा है। क्या है? अलिफ मद्दा। अलिफ मद्दा है यहाँ पर। क्यों? अलिफ से पहले ज़बर आ रहा है। अलिफ से पहले ज़बर आ रहा है और जहाँ भी अलिफ से पहले ज़बर आ जाए तो वहाँ पर अलिफ मद्दा होता है। ठीक है, तो यहाँ पर भी अलिफ मद्दा है और इसके बाद हमज़ा इसी कलीमे में आ रहा है। अब यहाँ पर कौन सा कायदा होगा? मद्दे मुत्तसिल। जी, मद्दे मुत्तसिल, क्योंकि कायदा ये है कि जब भी हुरूफ मद्दा के बाद हमज़ा उसी कलीमे में आ जाए तो वहाँ पर मद्दे मुत्तसिल होता है। तो यहाँ भी अलिफ मद्दा के बाद हमज़ा इसी कलीमे में आ रहा है तो यहाँ पर भी मद्दे मुत्तसिल होगा। ठीक है, अब मद्दे मुत्तसिल को हम 2 या 2.5 अलिफ तक खींच कर पढ़ते हैं। कितना खींचते हैं? 2 या 2.5 अलिफ। जी, 2 या 2.5 अलिफ तक खींच कर पढ़ते हैं। तो इसे भी हम 2 या फिर 2.5 अलिफ तक खींच कर पढ़ेंगे। ठीक है प्यारे बच्चों? अब यहाँ पर आप देख रहे हैं प्यारे बच्चों बा पर तशदीद है। क्या है? तशदीद। तशदीद है। अब बा हुरूफ कलकला में से है। किन में से है? कलकला। किसी को याद है हुरूफ कलकला? हुरूफ कलकला कितने हैं? 5 हैं हुरूफ कलकला। कौन कौन से ये कोई बता सकता है? जी आप बताएं। कौफ तोआ बा जीम दाल। जी बिल्कुल दुरुस्त जवाब दिया इन्होंने, लेकिन इन हुरूफ की अदायगी में इन्होंने थोड़ी मिस्टेक की। तो अब हम इन हुरूफ को मिलकर दोहराते हैं। ठीक है, सबसे पहला हर्फ कौफ। क्या है? कौफ। जब हम कौफ को पढ़ेंगे ना तो इसे 3 अलिफ तक खींच कर पढ़ेंगे। कितना खींचेंगे? 3 अलिफ। 3 अलिफ तक खींचेंगे। ठीक है, पढ़ें कौफ कौफ। और दूसरा हर्फ है तो। अब बाज बच्चे से पढ़ते हैं तो। ठीक है, तो नहीं होता, इसमें गुन्ना की आवाज नहीं आनी चाहिए। ठीक है, इसे बिल्कुल बारीक भी ता भी नहीं पढ़ना और इसे बिल्कुल होंठों को गोल करके तो ये भी नहीं पढ़ना, बल्कि इसे पढ़ना है तो।
समझ में आ रहा है ना बच्चों जी। अब इसे एक अलिफ तक खींचना है। फिर तीसरा हर्फ है बा, बा, इसे भी एक अलिफ तक खींचना है। फिर चौथा हर्फ है जीम, जीम, इसे 3 अलिफ तक खींचना है। और आखिरी हर्फ है दाल, दाल, तो इसे भी 3 अलिफ तक खींच कर पढ़ना है। ठीक है। अब आपने सुना कि बा हुरूफ कलकला में से है, और कायदा ये है कि जब भी हुरूफ कलकला मुशद्दद हों यानी उन पर तशदीद आ जाए तो उन्हें जमाओं के साथ पढ़ते हैं। किस तरह पढ़ते हैं? जमाओं के साथ। जमाओं के साथ पढ़ते हैं। तो बा भी हुरूफ कलकला में से है, इस पर तशदीद है, तो यहाँ पर इसे भी जमाओं के साथ पढ़ना है। ठीक है जी। फिर इसके बाद प्यारे बच्चों यहाँ पर आप देखें लिखा हुआ है दाल। क्या लिखा हुआ है? दाल। अब दाल उन हुरूफ में से है जो मिलती जुलती आवाज़ वाले हैं और उनमें फ़र्क करना ज़रूरी है। एक हर्फ है दाल, दूसरा हर्फ है ज़ौ और तीसरा हर्फ है ज़ा। ठीक है। जब हम दाल और ज़ौ की अदायगी करेंगे तो इन दोनों में सीटी की आवाज़ नहीं आएगी, सीटी की आवाज़ नहीं आएगी। लेकिन जब हम ज़ा की अदायगी करेंगे तो इसमें सीटी की आवाज़ आएगी। ठीक है। दाल और ज़ौ में सीटी की आवाज़ नहीं आएगी, जबकि ज़ा में सीटी की आवाज़ आएगी। लेकिन इन दोनों में भी एक फ़र्क है। वो फ़र्क क्या है कि दाल को हमने बारीक पढ़ना है। किस तरह पढ़ना है? बारीक पढ़ना है, और ज़ौ को मोटा करके पढ़ना है। समझ में आया बच्चों जी? तो यहाँ पर लिखा हुआ है दाल, तो इसमें सीटी की आवाज़ भी नहीं आएगी और इसे मोटा भी हम नहीं करेंगे। ठीक है। इस बात का आपने खास ख्याल रखना है। फिर इसके बाद प्यारे बच्चों देखें बा पर खड़ा ज़बर है और इसके बाद नून आर्जी सुकून की वजह से साकिन हो रहा है। यहाँ पर हम वक्फ करेंगे तो नून साकिन हो जाएगा, तो ये आर्जी सुकून की वजह से साकिन हो रहा है। तो यहाँ पर कौन सा कायदा होगा? मद्दे आरिज। कौन सा कायदा होगा? मद्दे आरिज होगा, क्योंकि हुरूफ मद्दा के बाद अगर आर्जी सुकून हो यानी वक्फ की वजह से कोई हर्फ साकिन हो रहा हो तो वहाँ पर मद्दे आरिज होता है। तो यहाँ पर मद्दे आरिज होगा, और मद्दे आरिज को हम कितना खींचते हैं? 1, 2 या 3 अलिफ। 1, 2 या 3 अलिफ तक खींच कर पढ़ते हैं। तो यहाँ पर इसे भी हम 1, 2 या फिर 3 अलिफ तक खींच कर पढ़ेंगे। समझ में आया बच्चों जी? अब आइए हम इन तीनों आयात को मिलकर दोहराते हैं। पढ़ें मरजल बहरैनी, मरजल बहरैनी, मरजल बहरैनी, मरजल बहरैनी, यल्तक़ियान, यल्तक़ियान, यल्तक़ी नहीं। ठीक है। खौफ को मोटा पढ़ना है। ठीक है। यल्तक़ियान, यल्तक़ियान। अब बाज़ बच्चे ये करें तौक़ियान पढ़ें, ये तौ नहीं है। ठीक है। ये है ता, तो इसे बारीक पढ़ना है। ठीक है। यल्तक़ियान, यल्तक़ियान, मरजल बहरैनी यल्तक़ियान, मरजल बहरैनी यल्तक़ियान। अब ये आयत कौन सुनाएगा मुझे? आप सुनाएं। मरजल बहरैनी यल्तक़ियान। माशाअल्लाह, बहुत अच्छी कोशिश की। अब अगली आयत की जानिब बढ़ते हैं। पढ़ें बैनहुमा, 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 बरज़ख़ुल ला यबग़ियान। बरज़ख़ुल ला यबग़ियान। अच्छा प्यारे बच्चों, ये बा हुरूफ कलकला में से है। ठीक है। और हुरूफ कलकला जब साकिन हो तो इनमें कलकला खूब ज़ाहिर होता है, यानी आवाज़ लौटती हुई महसूस होगी आपको। ठीक है। ऐसे यबग़ियान नहीं पढ़ना, यबग़ियान, यबग़ियान, बरज़ख़ुल ला यबग़ियान, बरज़ख़ुल ला यबग़ियान, बैनहुमा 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 बरज़ख़ुल ला यबग़ियान। जी अब आप में से कौन मुझे ये आयत सुनाएगा? आप सुनाएं। बैनहुमा बरज़ख़ुल ला यबग़ियान। माशाअल्लाह, अच्छी कोशिश है, लेकिन मज़ीद बेहतरी की ज़रूरत है। अब अगली आयत की जानिब बढ़ते हैं। पढ़ें फ़बिअय्यि, फ़बिअय्यि, फ़बिअय्यि फ़बिअय्यि आलाइ आलाइ रब्बिकुमा, रब्बिकुमा, रब्बिकुमा रब्बिकुमा तुकज़्ज़िबान, तुकज़्ज़िबान। फ़बिअय्यि आलाइ रब्बिकुमा तुकज़्ज़िबान। फ़बिअय्यि आलाइ रब्बिकुमा तुकज़्ज़िबान।
فبأي آلاء ربكما تكذبان فبأي آلاء ربكما تكذبان. اب یہ تیسری آیت کون سنائے گا؟ آپ سنائیں. فبأي آلاء ربكما تكذبان. ماشاءاللہ بہت اچھی کوشش کی آپ نے، لیکن مزید بہتری کی ضرورت ہے. ٹھیک ہے، تو ایک بار پھر سے یہ آیات دہرا لیتے ہیں. پڑھیں. مرج البحرین یلتقیان مرج البحرین یلتقیان بینہما برزخ لا یبغیان بینہما برزخ لا یبغیان فبأي آلاء ربكما تكذبان فبأي آلاء ربكما تكذبان. تو پیارے بچوں اور کڈز مدنی چینل کے ناظرین، اسی کے ساتھ ہمارا یہ پہلا سیگمنٹ مکمل ہوا. اب اگلے سیگمنٹ کی جانب بڑھنے سے پہلے میں آپ کو بتاتا چلوں کہ ہمارے یہ تمام پروگرامز ہمارے اسکرین پر دیے ہوئے یوٹیوب کڈز مدنی چینل پر بھی اپلوڈ ہوتے ہیں. آپ وہاں جا کر ہمارے یہ تمام پروگرامز دیکھ سکتے ہیں. اب آئیے بڑھتے ہیں اپنے اگلے سیگمنٹ کی جانب، جس کا نام ہے یہ ہے مدرسۃ المدینہ. چلو سیکھیں قرآن، چلو سیکھیں قرآن، چلو سیکھیں قرآن، چلو سیکھیں قرآن. میرا نام اماز ہے. میں مدرسۃ المدینہ عمر بن خطاب نارتھ کراچی سیکٹر 8 میں پڑھتا ہوں. میں دوپہر 2 بجے مدرسے میں آتا ہوں. 2 سے لے کر 3 بجے تک سبق کا جدول ہوتا ہے. 3:45 بجے تک سب کی اور منزل کا جدول ہوتا ہے. 4 بجے چھٹی ہو جاتی ہے. میرا نام حارث حسین عطاری ہے. میں مدرسۃ المدینہ عمر بن خطاب مدرسے میں 1 سال سے نظامت کر رہا ہوں، اور یہ مدرسہ سیکٹر 8 نارتھ کراچی میں واقع ہے. اس مدرسے کی بنیاد 2008 میں رکھی گئی ہے، اور اب تک 20 بچے حافظ بن چکے ہیں، جبکہ تقریباً 50 بچوں نے ناظرہ مکمل کیا ہے. پچھلے سال 2 بچوں نے حفظ قرآن مکمل کیا، اور جبکہ 6 بچوں نے ناظرہ قرآن پاک مکمل کیا. دعوت اسلامی کے تحت کام کرنے سے اس مدرسے میں داخلوں کا اضافہ ہوا ہے الحمدللہ، اور مزید کوشش جاری ہے. الحمدللہ اس مدرسے میں اس وقت 2 کل وقتی درجات ہیں اور 1 جز وقتی ہے، اور مزید 1 کلاس بڑھانے کے لیے ہماری کوشش جاری ہے. میں صبح 8 بجے مدرسے میں آتا ہوں، اور اس کے بعد دعائیں مدینہ کا سلسلہ ہوتا ہے. دعائیں مدینہ 8:15 بجے مکمل ہونے کے بعد پھر سرپرست سے ملاقات کا سلسلہ ہوتا ہے. 9:30 بجے تک ملاقات کا سلسلہ رہنے کے بعد پھر ہم درجات میں جا کے انفرادی طور پر بچوں کا امتحان لیتے ہیں، جو تقریباً 1 بجے تک سلسلہ جاری رہتا ہے. اس کے بعد پھر نماز اور کھانے کا وقفہ ہوتا ہے. 2 بجے دوبارہ درجات کا سلسلہ شروع ہوتا ہے، جس میں ہم تکمیلی امتحانات لیتے ہیں بچوں کے، اور 4 بجے پھر چھٹی کا سلسلہ ہوتا ہے. سبحان اللہ. تو کڈز مدنی چینل کے ناظرین، آج ہم نے مدرسۃ المدینہ کی ایک اور برانچ دیکھی، اور دیکھا کہ کس طریقے سے ہماری پیاری تحریک دعوت اسلامی بچوں کو قرآن پاک کی تعلیم دے رہی ہے، ان کی تربیت کر رہی ہے. تو ہمیں بھی چاہیے کہ ہم بھی اپنے بچوں کا ایڈمیشن دعوت اسلامی کے مدارس میں کرائیں، تاکہ ہمارے بچے بھی اچھی تعلیم اور اچھی تربیت حاصل کریں. اللہ پاک سے دعا ہے کہ اللہ پاک ہماری اس پیاری تحریک کو دن 25ویں رات 26ویں ترقی عطا فرمائے. آمین. تو پیارے بچوں، آئیے بڑھتے ہیں اپنے اگلے سیگمنٹ کی جانب، جس کا نام ہے قرآن میں ذکر ہے. چلو سیکھیں قرآن، چلو سیکھیں قرآن. پیارے بچوں، آج ہم اللہ پاک کے گھر خانہ کعبہ کے بارے میں سنیں گے، اس کی عظمتوں کے بارے میں کچھ باتیں جانیں گے. اور آج ہم قبیلہ قریش کے بارے میں سنیں گے. اور آپ کو پتہ ہے پیارے بچوں، قبیلہ قریش وہ قبیلہ ہے جسے ہمارے پیارے آقا صلی اللہ تعالیٰ علیہ وسلم کا بھی تعلق ہے. تو آج ہم ان سے ریلیٹڈ کوئی باتیں سنیں گے. پیارے بچوں، خانہ کعبہ جس شہر میں ہے، صرف اس شہر میں رہنے کی وجہ سے قریش کے لوگوں کو بہت عزت ملتی تھی اور بہت فائدہ بھی انہیں ہوتا تھا. کس طرح؟ آئیے سنتے ہیں. قریش کے لوگ ہر سال 2 مرتبہ بزنس کے لیے سفر کیا کرتے تھے. کتنی مرتبہ؟ 2 مرتبہ. 2 مرتبہ سفر کرتے تھے. سردی کے موسم میں وہ یمن کا سفر کرتے تھے، اور گرمی کے موسم میں وہ شام کا سفر کیا کرتے تھے. کہاں کا سفر کرتے تھے؟ شام کا سفر کرتے تھے. اور ہر جگہ کے لوگ انہیں اللہ پاک کے گھر کا پڑوسی ہونے کی وجہ سے ان کا بڑا ادب اور احترام کیا کرتے تھے، ان کی بڑی عزت کرتے تھے، اور لوگ ان کے ساتھ خرید و فروخت بھی کیا کرتے تھے. اور اس سفر میں قریش کے لوگوں کو بہت زیادہ فائدہ ہوا کرتا تھا. کعبہ شریف کے پاس رہنے کی وجہ سے ان لوگوں کی سب عزت تو کرتے ہی تھے. ایک فائدہ یہ بھی تھا
کہ ان کے قافلوں یعنی ان کے جو بزنس گروپس ہوتے تھے ان پر کوئی ڈاکو وغیرہ حملہ نہیں کرتے تھے. حالانکہ وہ زمانہ ایسا تھا کہ اس وقت قتل کرنا، ڈاکہ ڈالنا یہ سب بہت عام تھا، لیکن ان کے جو قافلے ہوتے تھے، ان کے جو بزنس گروپس ہوتے تھے، وہ ان ساری چیزوں سے محفوظ ہو جایا کرتے تھے. کیوں؟ کیونکہ یہ اللہ پاک کے گھر کے پڑوسی تھے، تو انہیں یہ فائدہ ملتا تھا. ویسے تو اللہ پاک نے قبیلہ قریش پر بہت ساری نعمتیں کی ہیں، لیکن ان میں سے خاص طور پر ان کے 2 تجارتی سفر جو یمن اور شام کی طرف ہوتے تھے، ان سفروں کو یاد دلا کر ان کو عبادت کرنے کا حکم دیا ہے. اور اللہ پاک نے قرآن پاک میں ارشاد فرمایا ہے لِإِيلَافِ قُرَيْشٍ إِيلَافِهِمْ رِحْلَةَ الشِّتَاءِ وَالصَّيْفِ فَلْيَعْبُدُوا رَبَّ هَذَا الْبَيْتِ الَّذِي أَطْعَمَهُم مِّن جُوعٍ وَآمَنَهُم مِّن خَوْفٍ. اس کا ترجمہ ہے قریش کو مانوس کرنے کی وجہ سے، انہیں سردی اور گرمی دونوں کے سفر سے مانوس کرنے کی وجہ سے، تو انہیں اس گھر کے رب کی عبادت کرنی چاہیے جس نے انہیں بھوک میں کھانا دیا اور انہیں خوف سے امن بخشا. تو پیارے بچوں، ان کا ذکر قرآن پاک میں بھی آیا ہے. یہ تھا آج کا ہمارا سیگمنٹ قرآن میں ذکر ہے. اب آئیے بڑھتے ہیں اپنے اگلے سیگمنٹ کی جانب جس کا نام ہے 10 سوال. چلو سیکھیں قرآن، چلو سیکھیں قرآن. تو پیارے بچوں اور کڈز مدنی چینل کے ناظرین، سیگمنٹ ہے ہمارا 10 سوال، اور آج بھی ہمارے پاس 2 ٹیمز ہیں. میری رائٹ سائڈ پر ہیں ٹیم گرین اور میری لیفٹ سائڈ پر ہیں ٹیم بلو، اور ان دونوں کے درمیان کمپٹیشن ہوگا. لیکن اس سے پہلے ہم کمپٹیشن کے رول سن لیتے ہیں. تو پیارے بچوں، اگر میں آپ سے کوئی سوال کروں گا اور آپ مجھے اس کا درست جواب دو گے تو آپ کو 10 پوائنٹس ملیں گے. کتنے؟ 10 پوائنٹس. اور اگر آپ کو اس کا درست جواب نہیں آتا تو آپ کے پاس ایک چانس ہوگا، آپ مجھ سے آپشن لے سکتے ہو. آپشن لینے کے بعد اگر آپ درست جواب دو گے تو آپ کو 5 پوائنٹس ملیں گے. کتنے؟ 5. لیکن اگر آپ نے غلط جواب دیا تو آپ کو کوئی پوائنٹ نہیں ملے گا. ٹھیک ہے، شروع کرتے ہیں اپنا کمپٹیشن. تو سب سے پہلا سوال ہے ٹیم گرین سے. ٹیم گرین، آپ یہ بتائیے قرآن کی زینت کس سورت کو کہا جاتا ہے؟ سورہ رحمان کو. سورہ رحمان کو قرآن کی زینت کہا جاتا ہے. آپ کا جواب بالکل درست ہے. تو کتنے پوائنٹس ملیں گے ٹیم گرین کو؟ 10 پوائنٹس. اب اگلا سوال ہے ٹیم بلو سے. ٹیم بلو، آپ یہ بتائیے جنتی جوانوں کا سردار کسے کہا گیا ہے؟ حضرت جبرائیل علیہ السلام کو. حضرت جبرائیل علیہ السلام. آپ کا جواب غلط ہے. امام حسن و حسین رضی اللہ تعالی عنہما کو جنتی جوانوں کا سردار کہا گیا ہے. تو اس سوال میں آپ کو کوئی پوائنٹ نہیں ملے گا. اب اگلا سوال ہے ٹیم گرین سے. ٹیم گرین، آپ یہ بتائیے شب معراج کس مہینے میں آتی ہے؟ رجب. رجب میں شب معراج آتی ہے. آپ کا جواب بالکل درست ہے. تو کتنے پوائنٹس ملیں گے انہیں؟ 10 پوائنٹس. اب اگلا سوال ہے ٹیم بلو سے. ٹیم بلو، آپ یہ بتائیے اعلیٰ حضرت رحمت اللہ تعالی علیہ کا عرس کس اسلامی مہینے میں آتا ہے؟ آپشن محرم، صفر یا پھر شوال. محرم. محرم میں آتا ہے. آپ کا جواب غلط ہے. اعلیٰ حضرت کا عرس صفر کے مہینے میں آتا ہے. تو اس سوال میں بھی آپ کو کوئی پوائنٹ نہیں ملے گا. اب اگلا سوال ہے ٹیم گرین سے. ٹیم گرین، آپ یہ بتائیے مغرب کے علاوہ اور کون سی نماز ہے جس میں 3 رکعتیں ایک ساتھ پڑھی جاتی ہیں؟ وطر. وطر کی نماز میں 3 رکعتیں ایک ساتھ پڑھی جاتی ہیں. آپ کا جواب بالکل درست ہے. تو کتنے پوائنٹس ملیں گے انہیں؟ 10 پوائنٹس. اب اگلا سوال ہے ٹیم بلو سے. ٹیم بلو، آپ یہ بتائیے کہ فرشتوں کا سردار کون سے فرشتے کو کہا جاتا ہے؟ حضرت جبرائیل علیہ السلام کو. حضرت جبرائیل علیہ السلام کو فرشتوں کا سردار کہا جاتا ہے. آپ کا جواب بالکل درست ہے. تو کتنے پوائنٹس ملیں گے انہیں؟ 10 پوائنٹس ملیں گے. اب اگلا سوال ہے ٹیم گرین سے. ٹیم گرین، آپ یہ بتائیے ابو البشر کون سے نبی علیہ السلام کو کہا جاتا ہے؟ حضرت آدم علیہ السلام. حضرت آدم علیہ السلام کو ابو البشر کہا جاتا ہے. آپ کا جواب بالکل درست ہے. تو کتنے پوائنٹس ملیں گے انہیں؟ 10 پوائنٹس. اب اگلا سوال ہے ٹیم بلو سے. ٹیم بلو، آپ یہ بتائیے امیر اہل سنت دامت برکاتہم العالیہ کا یوم ولادت کب ہے؟ آپشن 1 رمضان، 26 رمضان یا پھر 5 ربیع الاول.
5 ربیع الاول 5 ربیع الاول آپ کا جواب غلط ہے۔ 26 رمضان المبارک امیر اہل سنت دامت برکاتہم العالیہ کا یوم ولادت ہے۔ تو اس سوال میں ٹیم بلو کو کوئی پوائنٹ نہیں ملے گا۔ اب اگلا سوال ہے ٹیم گرین سے۔ ٹیم گرین یہ آپ کا آخری سوال ہے۔ آپ یہ بتائیے احمد نام قرآن پاک میں کس نبی علیہ السلام کے لیے استعمال ہوا ہے؟ پیارے نبی صلی اللہ تعالیٰ علیہ وسلم کے لیے۔ جی، ہمارے پیارے آقا صلی اللہ تعالیٰ علیہ وسلم کے لیے قرآن پاک میں احمد نام استعمال ہوا ہے۔ آپ کا جواب بالکل درست ہے۔ اس سوال میں بھی ٹیم گرین کو ملیں گے 10 پوائنٹس۔ اب اگلا سوال ہے ٹیم بلو سے۔ ٹیم بلو آپ یہ بتائیے آخری آسمانی کتاب کون سی ہے؟ قرآن پاک۔ قرآن پاک آخری آسمانی کتاب ہے۔ آپ کا جواب بالکل درست ہے۔ سبحان اللہ۔ تو کتنے پوائنٹس ملیں گے انہیں؟ 10 پوائنٹس ملیں گے، اور اسی کے ساتھ ٹیم بلو کا ٹوٹل ہے 20 پوائنٹس اور ٹیم گرین کا ٹوٹل ہے 50 پوائنٹس۔ تو کون سی ٹیم ونر ہے؟ ٹیم گرین۔ تو ٹیم گرین آج کی ہماری ونر ہے، اور انشاءاللہ دونوں ہی ٹیمز کو انعامات بھی دیے جائیں گے۔ یہ لیں ٹیم گرین۔ سبحان اللہ، سبحان اللہ، یہ لیں ٹیم بلو۔ سبحان اللہ، سبحان اللہ۔ تو پیارے بچوں اور کڈز مدنی چینل کے ناظرین، اسی کے ساتھ ہمارے اس پروگرام کا وقت مکمل ہوا۔ انشاءاللہ اگلے پروگرام میں مزید آیات، مزید انفارمیشن کے ساتھ حاضر ہوں گے۔ تب تک کے لیے اجازت دیجیے، اپنا خیال رکھیے۔ السلام علیکم ورحمۃ اللہ وبرکاتہ۔ وعلیکم السلام ورحمۃ اللہ وبرکاتہ۔ صلو علی الحبیب۔ چلو سیکھیں قرآن، کیسا ہے اجر سنا، ایک نیکی ایسی ملے جس کے جو برابر ہے۔ بچوں کا مدنی چینل آ گیا۔